ये साले गौटिया अउ मंडल ल भड़का दे हंव, अउ भड़का के चुनाव घलो लड़ात हंव। फेर एखर फायदा मोला कब मिलही? अइसन में नइ बने। पहिली ये दूनों के जेब ला ढिल्ला करे ल पड़ही, तब जाके बात ह बनही। लेकिन बोहनी बट्टा के शुरुआत काखर डहर ले करंव? गौटिया घर ले। चल रे बेटा नाऊ। आई, गौटिया कहाँ गे रे? गौटिया, ए गौटिया। हाँ। अरे राम राम गौटिया। अरे राम राम। कैसे दाऊ? कहाँ रहे 3-4 दिन? दाढ़ी बनाना रहिस हे। ओहो। चल मोर दाढ़ी बना। काला कहिबे, आय? एतिक खबर ला ओती करना रथे। आय? अउ अतिक बात ला सुनत सुनत बहुत टाइम हो जाथे। हाँ, हाँ। अरे, जो मंगलू मंडल नहीं है? मंगलू? हाँ। हाँ, हाँ। चुनाव जीते बर अइसन खर्चा करत हे, अइसन खर्चा करत हे, पानी कस बोहाथे पैसा ला। मोला तो लगथे गौटिया, ए बार तोर पत्ता पूरा साफ हे। कैसे? का कहे? मैं ओकर से कम हंव का रे? मैं कहाँ कहात हंव कम हे कहिके? अरे, मैं घर के एक एक चीज ला बेच दूं, बर्तन बेच दूं, समझे? फिर ये चुनाव जीत के रहूं, समझे? ये डहार के आदमी वो डहार झन जाए। पैसा खर्चा करबे त काबर नहीं जीतबे गा? हाँ। ऐसे? अरे बोधेला। आत हंव। आ तो, आ तो, पैसा लेके आ। अब देख, किसी प्रकार से ये चुनाव जीतना है मोला। ए ले धर, जतक पैसा उड़ाना हे ना, उड़ाई डर तैं हा। ओहो, फिकर मत करना, पैसा फिर आ जाही। पता नहीं चलत हे, बाद में समझ आही। अरे कुछ नहीं होय, ले जा, ये देख, ये पैसा ला धर, अउ अधिक पैसा लगही, मोर ले आके ले जाबे, है ना? लेकिन ध्यान रखबे तैं हा, एक भी ये डहर ले वो डहर मत होय। अरे अतिक अतिक जब पैसा खर्चा करत हस, त मैं कोनो आदमी ले एती कोती नहीं होन दों। पूरा गांव भर के देखबे, तोरेच में ठप्पा मारही। हाँ, ये बात होना चाहिए। सुन, हाँ। जल्दी दाढ़ी बना और निकल, चल तो। हाँ। ले ठाकुर, जल्दी कर, बहुत काम है अभी। पहली वाले बरस ले अच्छा लगत हे रे। मुंह कान में घलो घुसरत हे तोर बनई के मारे। वाह। मुंह में घलो घुसर जाही, ऐसे लगत हे। ले ना ठाकुर, जल्दी कर ना, बहुत काम बचे हे जी। तैं चिंता मत कर, सब हो जाही। मैं चिंता नहीं करत हूँ यार। अरे, मैं तो तोर पूरा पूरा हिसाब लगाहूँ, तैं काबर चिंता करथस? अरे, अरे। हाँ, कल्लाथे का रे, कैसे, कैसे? नवा ब्लेड लगाया हस कि नहीं? अरे, बात मत कर ना। हाँ। हाँ। बने मुंह कान ला पोंछ। अच्छा, मैं चलत गौटिया। हाँ। चिंता मत करबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। चल। अरे, नाऊ। राम राम मंडल। तैं कैसे एकदम मुंह लोथार के आथस रे? बैठ, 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 बैठ। काय बात हे जी? अरे, काला कहिबे मंडल। हाँ। एती ओती खबर ला सुनथों ना, तो मोर दिल ह बगिया जाथे साले। काबर रे? अरे, अरे, वो कचरू गौटिया नहीं है? हाँ, हाँ, हाँ। असके खर्चा करत हे चुनाव में, असके खर्चा करत हे। मोला तो लगथे वो तोर पूरा चुकता पत्ता साफ करे के चक्कर में आगे हे। मोला तो लगथे मंडल, ए बार तैं ह पूरा फाव हो जाबे। अरे नहीं, नहीं, नहीं। चाहे मोर डौकी के सोना चांदी गहना सब बिक जाए, जतिक पैसा कहिबे ओतिक पैसा मैं ह खर्चा करहूँ। कहत लगे मंगलू सहाय। ऐसे बात हे? बैठे हों। अरे जब तैं अतिक बड़े बात बोलथस, हाँ। मोर डहर ले चिंता मत कर। ऐसे का? एक एक वोट तोरेच में डलवाहूँ। ऐसे का? हाँ। हाँ, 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 हाँ। समझे नहीं? हाँ। फिर खर्चा व्यवस्था तुरंत कर, मैं तुरंत काम में निकलथों। त अभी देर लगही रे। तुरते लगही। अरे रे औरत। का होगे? बेटी आबे। का होगे? पैसा वैसा ला त ला। काबर? उठों का? नहीं। हाँ, त फेर वही। चुनाव के माहौल हे त खटक-पिटी चलत हे, ऐसे लगथे। मोर मतलब तो एक आध दिन के आड़ में ना, हाँ, होतेच रहिथे। फिर भारी दबा के रखे हस तैं हा। बिल्कुल। अरे, हाँ। अइसने दबा के रखना चाहिए। का? त हमला देख, हमू तोरे जैसन हन। कैसे? अरे, जब बिहनिया ले उठ के हमर बाई ह हमला बिस्तर में लाके चाय नहीं दिस ना, हाँ। तो हमू ओकर लहंगा ल नहीं धोबन। वाह, एक दिन नहीं, हाँ। उटपुटांग हो गे रहिस। कैसे? परन दिन पी के आंव, हाँ। एक अद्धी हार्ड हो गे रहिस हे। हाँ। नीड मार पर रहे हों। अच्छा। आके ना गाल ला रफा रफ दू तमाचा मार दिस। पता च नहीं चलिस होही ना? नशा म रहे हों, पता नहीं चलिस। अरे धर, ते देते जा, देते जा, ले मार। उठों का? फालतू नहीं पड़ बढ़ जाही नहीं, साट वाट पाऊ। ए ले धर। सुन, सुन, बिल्कुल बहके भर झन भाई। फेर एक बात अउ हे। का चीज? तोला बने ढंग ले कैनवासिंग करे ल पड़ही। बिल्कुल करहूँ। अउ भाषण ला बने ढंग ले देबे भाई। एकदम जोरहा है नी? जोरहा है। सोच साच के रखे रह भाई। बिल्कुल सोच डरे हूँ। त ते चिंता मत कर। बिल्कुल, ले जा। मैं जात हों, जात हों। हाँ, हाँ। ध्यान रखबे रे। ते चिंता मत कर। उहीच ला कहात हों। अउ लगही ता? अउ ले लेबे। ऐसे।